न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। सामान्य प्रशासन विभाग ह राज्य प्रशासनिक सेवा के दू अधिकारी समेत आईएएस अफसर मन के करिस तबादला। मुख्यमंत्री सचिवालय म पदस्थ चेतन बोरघरिया बनिस जनसंपर्क विभाग के अवर सचिव। विशाल कुमार महाराणा ला सरगुजा जिला के बनाए गइस डिप्टी कलेक्टर। रानू साहू समेत कई आईएएस अधिकारी के होइस तबादला। कोंडागांव दक्षिण वन मंडल के वन मंडलाधिकारी रमेश कुमार जांगड़े के द्वारा आम जन के संग दुर्व्यवहार के शिकायत ल लेके जिला के पत्रकार मन मुख्यमंत्री के नाव कलेक्टर ल सौंपिन ज्ञापन। पत्रकार मन जेन वन मंडलाधिकारी ऊपर आरोप लगाइस, ओहू ल सौंपिस ज्ञापन। कोंडागांव पुलिस ह सामूहिक दुष्कर्म के आरोपी मन ल धर दबोचिस। पीड़िता ह थाना म कराए रहिस रिपोर्ट दर्ज। पुलिस ह ग्राम चिखलपुटी देवडोबरा पारा म घेराबंदी कर चार आरोपी राजेश कुमार, नमाजी मंडावी, साधुराम सोरी अउ बंसीलाल ल करिस गिरफ्तार। प्रदेश म धान खरीदी के महाअभियान म अब तक लगभग 107 लाख मीट्रिक टन धान के हो चुके हे खरीदी। 23.35 लाख किसान बेचे हे धान। धान के एवज म किसान मन ला 21,937 करोड़ रुपया के हो चुके हे भुगतान। धान खरीदी 31 जनवरी 2023 तक रही जारी। रायगढ़ पुलिस ह अंतर्राज्यीय अवैध हथियार बेचइया गिरोह के एक अउ आरोपी ला एक खरीदार के संग करिस गिरफ्तार। दुनों आरोपी एजाज अंसारी, झारखंड निवासी, अउ कविश्वर, झारखंड निवासी तीर ले एक एयर गन, एक कट्टा, तीन नग जिंदा राउंड अउ सात नग एयर गन के छर्रा बरामद। बिलासपुर के उसलापुर स्टेशन के आघू महावीर नगर तीर महिला ला जिंदा जलाए के आइस मामला। महिला ला गंभीर हालत म इलाज बर सिम्स म कराए गइस भर्ती। पुलिस अब तक महिला के नइ कर पाए हे पहिचान। कोरबा के हरदी बाजार थाना क्षेत्र म मेला देखे गए 16 साल के नाबालिग लड़की के संग होइस गैंग रेप। मामला दर्ज होए के बाद पुलिस ह दू आरोपी सुमन नेताम अउ संतु नेताम ल करिस गिरफ्तार। बेरोजगारी भत्ता ल लेके सोशल मीडिया म चलत हे वार अउ पलटवार। रमन सिंह लिखिस, चुनाव देख के दाऊ ल घोषणा पत्र आइस याद, कांग्रेस कहिस पनामा के सांड। कोरबा शहर के बीचों बीच बने मुड़ापार हेलीपैड अखाड़ा म होइस तब्दील। मानिकपुर चौकी अंतर्गत एनसीडीसी स्कूल के छात्र अउ बाहरी युवक के बीच होइस विवाद, फेर मारपीट। घटना म छह छात्र ल आए हे चोट, पुलिस मामला के करत हे जांच। नयनतारा महाविद्यालय म आन बान शान ले लहराइस तिरंगा। विशिष्ट अतिथि के रूप म सीपत क्षेत्र के सर्वश्रेष्ठ पंजीकृत कोचिंग संस्थान सुनील कोचिंग क्लासेस के संचालक सुनील निर्मलकर होइस शामिल। बलिदानी क्रांतिकारी मन ला करे गइस नमन। भारत के अखंडता, एकता अउ मातृभूमि बर सर्वस्व न्यौछावर कर दे जाए के लेहे गइस संकल्प। जोश, जज्बा अउ देशभक्ति के दिखिस माहौल। क्षेत्र के शहीद मन ला करे गइस याद। गणतंत्र दिवस म जिला पंचायत सभापति अंकित गौर ह कई कार्यक्रम म होइस शामिल। जिला पंचायत कार्यालय अउ विधायक कार्यालय म ध्वजारोहण कार्यक्रम म रहिस मौजूद। शासकीय कन्या हाई स्कूल बैमा अउ शासकीय मिडिल स्कूल सेमरा म अंकित फहराइस तिरंगा। भारत के अखंडता, एकता अउ मातृभूमि बर सर्वस्व न्यौछावर करे जाए के लिहिन संकल्प। आजादी देवइया महान विभूति मन ला याद कर नम आंखी ले करिस नमन। देश के उन्नति अउ प्रगति बर सब्बो ला प्रयास करे बर करिस आह्वान। बलौदाबाजार सिमगा ब्लॉक के सतनामी समाज के लोगन मन करिन मुख्यमंत्री अउ कृषि उपज मंडी अध्यक्ष सुशील शर्मा के आभार व्यक्त। भाटापारा पहुंच के सतनामी समाज के सदस्य मन सुशील शर्मा जी ले वर्क ऑर्डर के कॉपी लेके आइस अउ धन्यवाद करिन ज्ञापित। अवसर म हिरेंद्र कोसले, संजय कोसले, पदुम टंडन, पप्पू अली, नंद कुमार चेलक, गोलू साहू मन भारी संख्या म रहिन उपस्थित। तखतपुर म संसदीय सचिव अउ विधायक रश्मि सिंह के दिखिस दबंगई। कांग्रेस नेता ल लेके घुसिस सरस्वती शिशु मंदिर स्कूल। एबीवीपी के कार्यक्रम म कांग्रेस नेता मन ह करिस मारपीट। प्रदेश प्रचारक के संग करे गइस मारपीट। पुलिस के उपस्थिति म मारपीट के लगाइस आरोप। एबीवीपी कार्यकर्ता मन हर्षिता पांडे के नेतृत्व म करिन थाना के घेराव। थाना म बइठे धरना म तत्काल एफआईआर के करिन मांग। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।